महिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। जहिया चाहल ही अहिरान माई कर मान ले मेहमान। जहिया चाहल ही अहिरान माई कर मान ले मेहमान। सोन बोलल कर बतिया तनी सहूर में ढास दिया हीरापुर में ना। सोन पांडे बोलल कर बतिया तनी सहूर में ढास दिया हीरापुर में ना। मिक्स बाय शैलेंद्र बाबू। नाना रही कहत बड़ी यारी रहु सटैले। बिंदिया बाली लाली रहलू यही रे के लगैले। नाना रही कहत बड़ी यारी रहु सटैले। बिंदिया बाली लाली रहलू यही रे के लगैले। सोना चिकन जगहिया रख बच्चा के दूर में ढास दिया हीरापुर में ना। सोना पांडे चिकन जगहिया रख बच्चा के दूर में ढास दिया हीरापुर में ना। यादव जी खेसारी के पंजरा रहलू तू सटैले। पी के कोको कोला लोला रहलू तू चटैले। यादव जी खेसारी के पंजरा रहलू तू सटैले। पी के कोको कोला लोला रहलू तू चटैले। कुकुर में ढास दिया हीरापुर में ना। सोना पांडे पूछी रन सनाली हम जा कुकुर में ढास दिया हीरापुर